साथ बेचारी अगल बैठ काम बैठ के भनन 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 कैले बाड़ी कि मार हर जइया के दिन भर मोबाइल में पता न का टिपी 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 देखल करनी सो। एक बात तो सही सही कहतनी भैया, और जब से सोशल मीडिया आइल बा, जब से मोबाइल का जमाना आइल बा, सास पतो और देवरान जेठान को तो झगड़े बंद हो गइल बा। हाँ, अब पूछा कैसे, काहे ना झगड़ा बंद हो गई? पतो छोटकी होखे चाहे पतो बड़की होखे चाहे ननद होखे, वो अपने अपने कमरा में बड़का बड़का इसलेट नियन मोबाइल लेके बैठल बानी। न देवरान ते जेठान बतियावतानी, जेठान ते देवरान बतियावतानी, आ न ननद का कोई हाल चाल पूछता कि ननदी कुछ खैलत कि ना खैलत। आ साथ बेचारी अगल बैठ काम बैठ के भनन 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 कैले बाड़ी कि मार हर जइया के दिन भर मोबाइल में पता न का टिपी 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 देखल करनी सो। बा केहू के टाइम के झगड़ा करो, वो अपना कमरा में बाड़े, वो अपना कमरा में बाड़े, वो अपना कमरा में बाड़े, अकल सासू बेचारू कैसे झगड़ा करे। तो हम तो ये बात कहतनी कि जब से सोशल मीडिया आइल बा, आ जब तो है रील बनावे का जमाना आइल बा, सास पतो का झगड़े खत्म हो गई। आप लोग बतावा कौन इस तरह घर हो भैया कि जौने घरे में सास पतो इतना खलिहर हुई हैं? लड़ाई झगड़ा कब होला? जब सास पतो खाली बैठे रहे नहीं तो ना कौनो काम होला तो सोचले कि जीव आन मन कैसे होई, तो चला तेरी पतोहिया से लड़ला, जब पतोहिया चल ससुर से तनी लड़ला, दू चार ठी गाली गल हो जाला ना, यही के ठंडक मिले ले। हाँ, लेकिन अब कहाँ, इस सोशल मीडिया का जब से जमाना आयल बनो, अब कहाँ लड़ाई झगड़ा होता है। अब तो ऐसा जमाना आ गल बा कि तोरे घरे में कौन मेहमान है न, कौन पड़ोसी आयल आ कब गयल कोई का पता ना, पता रही को जब दिमागवा शांत रही तो। दिमागवा में बात है कि यहाँ रील चलत बा, रील देख रहल बानी, आ बगल में पड़ोसी आके बैठल बिया, कहती है का ये पनरू बाबू, तब पनरू बाबू मोबाइले में देखा जाए, बोली हाँ दीदी बैठा, ठीक ठाक बाड़ू ना? ये दीदी बड़ा दिन के बाद आई हुई दीदी। अब ये पड़ोसी बेचारी कहाँ कहे मार हर जइया के रे, हम इतना दिन के बाद एक घर अली, हाई बुदरी दिन भर मोबाइल चलावत बा। हम मोबाइल नहीं की देखले रे, हम मोबाइल देखले बाड़ी, हमरे पतोहियों के मोबाइल बा, हमरे भतरों के मोबाइल बा, गान नहीं के हमरा। तो ये जमाना आ गई भाई भैया, लोग बाथरूम में जात बनत वो देखा बोलो कि हाल लो, आज देखो मेरे बाथरूम में आए ठंडा पानी आ रहा है, मेरे बाथरूम में गर्म पानी आ रहा है। हे भगवान, जौन चीज़ न देखावे के तवन आदमी देखावे सोशल मीडिया के ज़माना में। हम तो यह कहबे सरकार, बल्कि दू चार ठे और कोनो ऐसा मोबाइल चल दे के साथ पता से कब भेंट न हो गए, न भेंट हो न झगड़ा हो।